खम्मा घणी सा, आज मैं आपने जो मलाई हूँ घी बणायो तो और लारे जो दूध और पाणी रहे तो उणरो पनीर बणान बताऊं। इण पनीर हूँ ईज मैं सॉस पनीर री सब्जी बणाई थी। घी बणाया पछे जो लारे दूध और पाणी रह्यो, उणने आपे ऊनो कर दियो। हमें इणे मांयने सिरका नाखूं, जके दूध फाटी। सिरका बाजार में मिल जावे, आप भले नींबू या नींबू रे सत हूँ ही दूध ने फाड़ सको। अब मैं इणे मांयने सिरका नाख दियो है और हौले हौले चम्मच हिलान इणे मांयने जो दूध है, उणने दूध ने फाड़नो है। एक भगोलो ले आवन, उणे माथे जाली रखन हूती रो कपड़ो भिनोन रखो, अने इण फाटोड़े दूध ने हमें इणमें छाण दें। चम्मच हिलान पाणी हेंग नितार दें। अन दो बार ठंडे पाणी हूँ धो दें, जके हूँ पनीर रे मांयने सिरका रो हाव ही है तो निकल जाई और पनीर ठंडो भी हो जाई। हमें इने या तो कठी लटकान पाणी नितार देणो, या पछे इण जाली में हीज पड़ी रेवण दो 10 मिनट। हमें एक प्याले माथे छोलनी मेलो, उणे माथे ओ पनीर रख अन प्लेट देन माथे भार दे दें अन 1 घंटो इने जमण हारू छोड़ दें। इण पनीर रो स्वाद दूध बणियोड़े पनीर रे जेड़ो और जेड़ो वे। मलाई हूँ घी निकालियो पछे बचियोड़ो पाणी और दूध फेंकणे बजाय उणरो पनीर बणान काम में ले लेणो।